ये जो पालतू जंगली जानवर हे, इही मन आए आके बस्ती में भटकत हे, मरत जात हे, कुत्ता काट देवत हे। अउ कुत्ता काट देवत हे या तो कुछ अन्य समस्या के सामना करे ला लागत हवय। जैसे लाइन गोल होथे, नहाए बर परेशानी हो जात हे। नल के उपयोग ही नहीं होथे। हाँ, पानी तो नहीं आत नल में, तो कहाँ से उपयोग होएगा? नल में पानी तो नहीं आत हे। सिर्फ एकर वजह से जो जंगली जानवर हे, उही ला समस्या के सामना करे ला नहीं लागत हे यहाँ। लगाए बस गए हे, काम वाम नहीं होए, कोई जगह के नल चालू नहीं होए यहाँ। पानी के इहाँ अब्बड़ समस्या हे, गोदी पानी लाथन त पानी बर जाथन। लोगन मन के कहना रहिस हे कि बिजली कट होवत हे। अब देखो, बोर से लाथन मन दूर से। दूर से लानथव। हाँ। नमस्कार, मैं हूँ नम्रता अउ अभी मैं ह मौजूद हवं गरियाबंद जिला के फिंगेश्वर विकासखंड के पोखरा गांव म। अभी मैं ह जंगल के तालाब म हवं। आप मन देख सकत हव कि जोन पूरा सूखा सूखा दिखत हवय, ए ह तालाब हवय, जेन ह पूरा तरीका ले सूख गे हवय। अउ इहाँ के लोगन मन के कहना हवय कि जोन तालाब सूखे, जेकर कारण यहाँ पे जोन जानवर रथे, जो जंगली जानवर ह रथे, उमन ला भारी पानी के समस्या के सामना करे ला पड़त हे, जेकर से उमन ह जो आबादी क्षेत्र हे, जोन बस्ती हे, उहाँ घुसत हवय अउ कुत्ता काट देवत हे या तो कुछ अन्य समस्या के सामना करे ला लागत हवय। जंगली जानवर हवय, ओ सीधा गांव म जावत हवय, काबर कि तालाब ह सूख गे हवय, उमन ला पानी के सुविधा नहीं मिलत हे, जेकर से उमन ह जोन बस्ती हे, उहाँ जाके हमला करत हवय। देख सकत हो कि पूरा जोन तालाब हवय, सूख गे हे। सिर्फ एकर वजह से जो जंगली जानवर हे, उही ला समस्या के सामना करे ला नहीं लागत हे। यहाँ के जो लोगन हवय, उहू मन ला पानी के भारी समस्या के सामना करे ला लगत हे। सीधा ओकर से बातचीत करके जानथन कि उमन ह किस तरह से पानी के समस्या के सामना करत हवय। यहाँ के जो गांव के लोगन मन हे, उकर मन से जो समस्या हे, एला जानथन। जैसे कि आप मन के कहना रहिस हवय कि तालाब म पानी, जेकर से जो जंगली जानवर हे, घर तक पहुंचत हे, एला लेके आप मन का कहना चाहू? एकर से हमन ला कहना हे कि तालाब में जतका भी ये हे जंगली जानवर हे, ओमन पानी बिना भटकत हे, तालाब में पानी भरे जाए अउ मवेशी आके बस्ती में आके परेशान, मरत जात हे, तो मवेशी के लिए तालाब में पानी नहीं हे, एला पानी भरे जाए। कौन कौन से जानवर आवत हवय बस्ती के अंदर? का हे, हिरन हे, अउ ये तो जंगली सुअर हे, ये जो पालतू जंगली जानवर हे, इही मन आए आके बस्ती में भटकत हे, मरत जात हे, कुत्ता काट देवत हे, कई बार पानी बिना घर के अंदर घुस घुस जात हे। एकर लिए शासन ह ढीला हे, ध्यान नहीं देवत हे, एमा पानी भरे जाए, पानी बहुत तकलीफ होवत जानवर मन ला। यहाँ तक कि पालतू जानवर भी पानी बर भटकत हे, गाय गरू हे, बइला भैंसा हे, यहू मन ह। मतलब यहाँ पानी के भारी समस्या देखे जात हे। पानी के भारी समस्या हे। यहाँ तो नल लगाए हे, नल अभी चालू नहीं होवत हे, यहाँ पानी बहुत किल्लत जात हे। जैसे कि कहात हवय कि नल लगाए हू चलत नहीं हे, त नल ला सिर्फ लगाए गे हे कि वो पानी के व्यवस्था नहीं करे गे हे? लगाए बस गए हे, काम वाम नहीं होए, कोई जगह के नल चालू नहीं होए यहाँ, जाने। त आप मन ह पानी कहाँ से लाथव? पानी का हे, अपन अपन उपयोग से, कोई तरफ से बोरिंग उरिंग हे, वहाँ से ला के अपन काम ल करत हन, चलात हन अपन हे ला। अभी भारी गर्मी के दिन चलत हे, वैसन में अगर पानी के समस्या होही, आप मन ला समस्या के सामना करे ल पड़त हे, त आप शासन से का कहना चाहू? शासन से बोलना चाहत हन कि तालाब सूखा पड़े हे, जानवर मन भटकत हे, एती कम से कम 100-200 घर हे, नहाए के बर परेशानी होवत हे, लाइन वाइन बंद हो जाथे तो। लाइन बंद होए के तको भारी समस्या हे इंचा। हाँ, हाँ। अउ तालाब म भी पानी नहीं हे। त आप मन ला पानी उपयोग के लिए पानी लाने बर बहुत किल्लत के सामना करे ल लगथे। हाँ, बाहर से लाए ल लगथे ना पानी। अउ कोई कोई ऐसे अपन बोर उर अपन बनाए बनाए हे, ओमे अपन नहा उहा के अपन गुजारा चलात हे। जैसे लाइन गोल होथे, नहाए बर परेशानी हो जात हे। अउ तालाब म तको पानी नहीं हे। पानी नहीं हे, तालाब में सूखा पड़े हे। त तालाब सूखा कैसे पड़ गिस हवय? तालाब एकर नाम से सूखा हे, बोर होना चाहिए ओमे। बोर रही तब पानी हे साधन रही। पानी ला लेके का का समस्या देखे जाथे आपके गांव म? अब पानी ऐसे है कि हमें पानी चाहिए, बोर चाहिए, तालाब में पानी चाहिए, हम बहुत समस्या है पानी के। त आप मन पानी के लिए कैसे करथव, कहाँ से लाथव? अब देखो, बोर से लाथन मन दूर से। दूर से लानथव? हाँ। अउ का का समस्या के सामना करे ला लागत हे? अब समस्या तो वही पानी भर के समस्या है ना का? हैं? पानी के बहुत समस्या है हमारे, एकदम परेशानी जाथे, नहाए बर, धोए बर, पानी पिए बर, ये सब चीज चाहिए हमन ला। नर्सरी है, जंगल में पानी भी चाहिए अपन मन ला, ऐसे है। बहुत तकलीफ है पानी के भाई, ऐसे बात नहीं है कि अब समस्या है, बहुत पानी समस्या है। कतेक दिन ला आप मन ये समस्या के सामना करत हव? समस्या तो साल 2 साल, 12 महीना हो गए ना का? हाँ, गर्मी दिन में पानी रहबे नहीं करे हमारे गाँव में, हम बहुत तकलीफ डालथन पानी से। अउ जैसे कि नल लगे हे, त नल लगे कतेक साल हो गए? उपयोग नहीं होत हे मैडम। नल के उपयोग ही नहीं होत हे। हाँ, पानी तो नहीं आत नल में, तो कहाँ से उपयोग होएगा? नल में पानी तो नहीं आत हे, पानी बहुत समस्या है हमारे मन। देखो, बोर से लाथन हमन, बोर से लाथन हमन पानी ला। बोर से लाथन। हाँ, बोर से, हाँ। अउ लाइट तको बंद हो जाथे बार बार। बहुत लाइट तो हर समय बंद हो जाथे ना दीदी, हर समय बंद हो जाथे बोर ह। लाइन बंद हो जाथे, समस्या लाइन के। अउ जानथन जोन दीदी मन हे ओकर से, काबर कि बतात हे कि ये गांव म भारी पानी के समस्या के सामना करे ला लागत हवय लोगन मन ह। तालाब म पानी नइ हे, लाइट ह बंद होथे, जेकर घर बोर हे उमन कर घर तो पानी के व्यवस्था हो जावत हे, लेकिन जेकर घर बोर नइ हे उमन ह जोन बोरिंग हवय उहाँ जाके लाइन लगे ला पड़थे। लोगन मन ह दूरिहा दूरिहा ला पानी लाने बर मजबूर हे। अउ जोन दीदी हे ओकर से पूछथन, दीदी कइसे वो पानी ला लेके का समस्या हे? पानी के इहाँ अब्बड़ समस्या हे। गोदी पानी लाथन त पानी बर जाथन, त खाना वाना बनाथन त खाथन। गोदी लाथव, ओकर बाद पानी भरे ला जाथव? ओकर बाद खाना बनाथव? हाँ। त काय कहना चाहू सरकार ला? पानी चाहिए सरकार करा ला। पानी बोर चाहिए? हाँ। समस्या हल करही। कहाँ लानथस पानी? गए दुरिहा दुरिहा लानथन बोर ला। बोर ला लानथस? हाँ, खेत में खनाए तिहाँ ला। टीना म बोह बोह के लानथव? हाँ। अउ काय कहना चाहू? अउ काय के पानी के मांग करबो। पानी के मांग करहू? हाँ। जैसे कि लोगन मन ह बताइस हवय कि जंगली जानवर मन ह जतेक पानी के समस्या के सामना करत हे, ओतकेच इहाँ के लोगन मन ह तको पानी के समस्या के सामना करत हवय। लोगन मन के कहना रहिस हे कि बिजली कट होवत हे, जेकर से जेकर घर बोर हे, उमन ला भी पानी के समस्या के सामना करे ला पड़त हे। संगे संग जोन तालाब हे, सूख गे हे, त नहाए वहाए बर भी उमन ला समस्या के सामना करे ला लागत हे। लोगन मन के कहना हवय कि उमन ह जोन बोरिंग हे, उहें ले पानी भरत हवय अउ पानी के अउ कोई साधन नइ हे, जेकर से उमन ला किल्लत के सामना करे ला लागत हे। नल ह तो लगे हवय, लेकिन नल ले पानी नइ आथे, अइसे लोगन मन के कहना हवय। अउ लोगन मन ह कहत हवय कि पानी के व्यवस्था करे जाए। ए वीडियो ला लेके आप मन के का राय हे, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ अइसने वीडियो बर सीजी भास्कर के संग जुड़े रहव।